हिकिड़े ॻोठ में हिकिड़ो नौजवान छोकिरो शादी करे आयो। पंहिंजी ज़ाल खे तमामु जाम भाईंदो हो। माई तमामु सुहिणी ख़ूबसूरत। हाणे हिननि जी पाण में मोहबत तमामु जाम हुजे। ॾींहं वक़्तु गुज़रिया। हाणे हिन वारी ज़ाल गुज़ारे वई। हिन खे तमामु जाम सदमो थियो। चवणु लॻो त मुंहिंजी ज़ाल गुज़ारे वई। पंहिंजी ज़ाल खे तमामु जाम भाईंदो हो ऐं उन सां तमामु जाम मोहबत कंदो हो। ज़ाल हिन वारी गुज़ारे वई। कई माण्हू अची गॾु थिया। सो हाणे माई खे तड़ गुसल ॾेई ऐं कांधी अची गॾु थिया। हाणे हिन वारी ज़ाल खे खयूं कब्रिस्तान ॾांहुं खयो पिया हलनि। सो हाणे आया ही बि गॾु हुजे। ज़ारो ज़ार रोए पियो पंहिंजी ज़ाल लाइ त मूंसां ज़ुल्म थी वियो, मुंहिंजी ज़ाल गुज़ारे वई। हाणे कब्रिस्तान में हिन वारी ज़ाल खे पूरे दफ़नाए कांधी त वरी आया। हाणे ही रही पियो उते उन कब्रिस्तान ते, उते पंहिंजी ज़ाल जी क़बर वटि ही रही पियो। हाणे उते ज़ारो ज़ार रोए पियो पंहिंजी ज़ाल लाइ। हाणे 2 ॾींहं 3 ॾींहं गुज़रिया। हिन जूं रीहूं ऐं दाऊं हुजनि उन कब्रिस्तान ते। त हाणे उतां हिकिड़ो अलाह वारो माण्हू उन जो गुज़र थियो कब्रिस्तान वटां। हुन जॾहिं हिन जूं रीहूं ऐं दाहूं ॿुधियूं सो चवणु लॻो त कब्रिस्तान में ख़बर न आहे अले केरु रोए पियो, वञी ॾिसां त सही। हाणे उहो अलाह वारो माण्हू आयो उन कब्रिस्तान में अची धरियो। ॾिसे त हीअ छोकिरो नौजवान उन क़बर जे पासे में वेहो ऐं रोए पियो। त पुछा करणु लॻो त ॾे ख़बर, ए छोकिरा तूं छो रोईं पियो हिते? त हीउ छोकिरो चवणु लॻो त मूंसां ज़ुल्म थी वियो, मुंहिंजी ज़ाल गुज़ारे वई। अञा शादी मस कयमि, 2-3 ॾींहं गुज़रिया ऐं पंहिंजी ज़ाल खे तमामु जाम चाहींदो हुयसि, हुन सां मोहबत कंदो हुअसि। मुंहिंजी ज़ाल गुज़ारे वई। हाणे उन जे लाइ उन जी क़बर ते ई वेहो रोयां पियो। त अलाह वारो माण्हू चवणु लॻो त चलो ठीकु आहे, तूं रो ना ऐं तुंहिंजी ज़ाल खे आऊं ज़िंदा करियां थो। हाणे उहो अलाह वारो माण्हू हथ मथे करे अची दुआ घुरणु लॻो। अलाह साईं खे चवणु लॻो त हिन जी ज़ाल खे ज़िंदा कर। सो हाणे हिते अलाह वारो माण्हू उन औरत खे जेका क़बर में पई उनखे चवणु लॻो त अलाह साईं जो हुकम थियो अथई, क़बर मञा उथी। क़बर मञा उहा माई ज़िंदा निकिती, मिटी छंडींदी सिधो आहे हिन वटि। जेको नौजवान छोकिरो हिन जो मुड़ुसु हुजे, कपिड़ा छंडे अची पंहिंजे मुड़ुस सां मिली। हिन ॾिठो, माई पंहिंजे मुड़ुस खे बि ॾिठो, अलाह वारे माण्हू खे बि हिन ॾिठो। हाणे अलाह वारो माण्हू त हिन खां थी ऐं सो त हलियो वियो, माई कुझु न ॻाल्हायो। हाणे ही ज़ाल मुड़ुस त ॾाढो ख़ुशि थियो त मुंहिंजी ज़ाल जेरी थी वई। उन अलाह वारे माण्हू अलाह साईं खां दुआ वठी ऐं मूंखे ज़िंदा करे ॾिनी। पंहिंजी ज़ाल खे वठी ऐं उतां हलंदो रहियो। हाणे 2 ॼणा ज़ाल मुड़ुस अचनि पिया त अॻियां वाट ते हिकिड़ो तमामु वॾो वणु हुजे, थधी छांव हुनजी हुजे। हाणे ही छोकिरो नौजवान चवणु लॻो पंहिंजी ज़ाल खे त ॻाल्हि ॿुध, काफ़ी टाइम खां वठी तुंहिंजे लाइ मुंहिंजा हाल बेहाल थी विया। ज़ारो ज़ार तुंहिंजे लाइ आऊं रुनो हुअसि। हाणे तमामु जाम आऊं थकी पियो आहियां। हाणे हिन वण जे हेठि हिन छांव में कुझु टाइम आऊं आराम करियां, निंड करियां, थकी पियो आहियां। माई चवणु लॻी त चलो ठीकु आहे। हाणे ही 2 ॼणा उन वण जे हेठि त ही चवणु लॻो त मूंखे तुंहिंजूं टंगूं ॾे त जीअं आऊं सिरांदी करे ऐं मथो रखी उन ते आऊं सुम्हां। माई गोॾा खोड़े वेठी ऐं हीअ छोकिरो उन टंगनि ते माई जे सथरनि ते वेही ऐं मथो रखी ऐं निंड करणु लॻो। माई बि वेठी हुजे उन वण जी छांव में, ही निंड पियो करे त कुदरत सां हिकिड़ो बादशाह जो पुटु शहज़ादो उहो को आयो पिए। हिन छोकिरे खे त निंड अची वई। हाणे उहो आयो अची हिन जे पासे में बीठो। तमामु सुहिणो नौजवान शहज़ादो हुजे। हुन बि ॾिठो हिन छोकिरी खे, हिन जी ज़ाल खे, त उहो बि चाहिणु लॻो। छोकिरी बि ॾिठो उन बादशाह जे पुटु शहज़ादे खे त अखियूं हिननि जूं पाण में अटकी पियूं, हिक ॿिए खे चाहिणु लॻा। हाणे माई छा कयो जो पंहिंजे मुड़ुस जो मथो पंहिंजे गोॾनि खां, पंहिंजे सथरनि खां लाहे हेठि ज़मीन ते रखी पाण उतां आई उन शहज़ादे वटि। शहज़ादे सां ॻाल्हाई कई, चढ़ी शहज़ादे सां गॾु घोड़े ते। शहज़ादो घोड़े ते आयो, चढ़ी उन घोड़े ते थी रवानी पंहिंजे मुड़ुस खे छॾे। हाणे उहो शहज़ादो, उहा माई, हिन वारी ज़ाल उहा घोड़े ते चढ़ी हलिया विया। हीअ अञा सुतो पियो हुजे। थोरी देरि खां पोइ ही जाॻे त हिन वारी ज़ाल हुजे ई न। सो चवणु लॻो त मुंहिंजी ज़ाल ख़बर न आहे अले किॾां वई हली। सो हाणे उन ज़ाल जा पेर खणणु लॻो। ॾिसे त पेर पिया हुजनि थोरे ई टाइम ताईं, माना थोरे ई पंध ताईं हिन वारा पेर हुजनि मुंहिंजी ज़ाल जा। तो चवणु लॻो त मुंहिंजी ज़ाल जा पेर आहिनि हेसि ताईं ऐं पोइ पेर आहिनि घोड़े जा। लॻे थो त मुंहिंजी ज़ाल घोड़े कंहिं ते चढ़ी ऐं पोइ वई आहे। सो हाणे चवणु लॻो त घोड़े जा पेर खणां थो, ॾिसां थो घोड़ो इहो केसि ताईं किथे वञे थो। हाणे उहो छोकिरो उन घोड़े जे पोयां लॻो।
घोड़े जा पेर खणंदो खणंदो उहो छोकिरो सिधो अची उन बादशाही में पुॻो जिथे उहो शहज़ादो रहंदो उन बादशाही में। अंदरि ॾिसे त हिन वारी ज़ाल उते वेठी हुजे, उहो शहज़ादो बि उते मौजूदु हुजे। हाणे हीअ आयो पंहिंजी ज़ाल खे चवणु लॻो त ॻाल्हि ॿुध, मूंखे छॾे तूं हली आहीं, तूं मुंहिंजी ज़ाल आहीं, तूं मूंसां ईअं छो कयो? त माई चवणु लॻी त आऊं तोखे सुञाणा कोन थी। छोकिरो चवणु लॻो उन शहज़ादे खे त मुंहिंजी ज़ाल खे तूं उतां खणी आयो आहीं छो? त उहो शहज़ादो चवणु लॻो त ॻाल्हि ॿुध, हीअ चवे पई त आऊं तोखे सुञाणा ई कोन थी, ऐं हीअ माई हीअ छोकिरी तोखे सुञाणे ई कोन थी, हीअ त मुंहिंजी रखेल आहे, हिन खे गॾु आऊं वठी आयो आहियां, हीअ मुंहिंजी रखेल आहे। त हिते उहा छोकिरी हिन वारी ज़ाल चवणु लॻी संदसि मुड़ुस खे त ॻाल्हि ॿुध, आऊं हिन शहज़ादे जी रखेल आहियां, तोखे आऊं सुञाणा थो कोन थी, तूं केरु आहीं, हिते छला आयो आहीं, हलियो वञ। त हाणे हिननि जो पाण में इहो झेड़ो लॻो पियो हुजे, शहज़ादे जो ऐं उन माई जे मुड़ुस जो। त हिते अलाह वारो माण्हू बि अची उहो साॻी पुॻो जेको इन माई खे माना उतां दुआ अलाह साईं खां वठी ज़िंदा कयो हो, उहो बि अची उते पुॻो। उहो चवणु लॻो त ॾियो ख़बर छा सां अवी, माना कहिड़ी ॻाल्हि जे करे अवी झेड़ो पाण में करियो पिया। हाणे ते उहो नौजवान छोकिरो उन माई जो मुड़ुस सो चवणु लॻो उन अलाह वारे माण्हू खे त ॻाल्हि ॿुध, हीअ मुंहिंजी ज़ाल आहे, उन कब्रिस्तान ते आऊं वेठो हुअसि, मरी वई हुई, ऐं आऊं रोईंदो पियो ज़ारो ज़ार, ऐं तो दुआ वठी ऐं ज़िंदा करे ॾिनूं अलाह साईं जे माना हुकम सां ज़िंदा थी हीअ। तो चवणु लॻो त हाओ चई हाणे आई आहे हिन सां गॾु शहज़ादे सां चढ़ी घोड़े ते आई आहे, हाणे चवे थी त आऊं सुञाणा कोन थी हिन खे, ऐं चवे थी त आऊं हिन शहज़ादे जी रखेल आहियां, हीअ मूंसां दोखो पई करे। तो अलाह वारो माण्हू सो चवणु लॻो उन माई खे त ॻाल्हि ॿुध, हीअ तुंहिंजो मुड़ुसु आहे, तुंहिंजे लाइ करे ज़ारो ज़ार उते रोईंदो पियो उन कब्रिस्तान ते, आऊं आयो हुउसि, हिन मूंखे सॼी ॻाल्हि करे ॿुधाई, ऐं मूं अलाह खां माना दुआ वठी तोखे ज़िंदा करायो, ऐं तूं हिन सां एॾो दोखो पई करें, तूं ईअं न कर। चई न आऊं तोखे बि कोन थी सुञाणा। चई अच्छा तूं मूंखे बि कोन थी सुञाणे? चई न तोखे बि कोन थी सुञाणा, न को हिन खे सुञाणा थी। चई पोइ तूं मूंखे बि कोन थी सुञाणे, हिन खे बि कोन थी सुञाणी, त पोइ ठीकु आहे आऊं अलाह साईं खे चवां थो तुंहिंजी ज़िंदगी वापसी था वठूं। तो नेठि हुन हथ मथे खयां ऐं माना दुआ घुरी त माई उन महिल मरी वई, माई जो साहु निकिरी वियो। हाणे उहो अलाह वारो माण्हू चवणु लॻो उनजे मुड़ुस खे त ॻाल्हि ॿुध, हाणे हिन माई खे खणी वञई दफ़न करे छॾ, तो हाणे तुंहिंजी न थी, हिन खे ज़िंदा कयोसीं अलाह खां दुआ वठी, ऐं तोखे बि सुञाणे कोन थी, मूंखे बि सुञाणे कोन थी, तो तुंहिंजे कम जी कोन्हे, हाणे तूं भले हिन खे दफ़नाए छॾ। तूं इन ॻाल्हि खे सम्झे कोन त लाज़मी अलाह साईं हिन खे मारियो त इन में को न को राज़ हूंदो, ज़ाहिरी ॻाल्हि आहे त अलाह तॾहिं हिन खे मारियो, ऐं हीअ बेशुक्री आहे, उन महिल ज़िंदा कयोसीं, शुक्र अदा बि न कईं, ऐं हाणे तोखे बि सुञाणे कोन थी, मूंखे बि सुञाणे कोन थी, त खणी चवे हा त अवां मूंखे माना ज़िंदा कयो अलाह खां दुआ वठी, तो ना ई तुंहिंजो थोरो मञी न मुंहिंजो, न शुक्र अदा कईं अलाह साईं जो, तो अलाह साईं हिन खे मारियो, त ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिन में को न को राज़ हो, ऐं तोसां हिन धोखेबाज़ी कई, हीअ सही आहे, हाणे मरी वई, हाणे हिन खे वञी दफ़न कर। पाण सम्झूं कोन था त अलाह साईं जा कई राज़ हूंदा आहिनि इन ॻाल्हियुनि में, तो हीअ माई मुई चङी आहे। अलाह वारो माण्हू एतिरो कुझु चई हलियो वियो, तो हीअ पंहिंजी ज़ाल खे खणी ऐं अची उन कब्रिस्तान में पूरियईं। तो दोस्तो हीअ ज़ाल मुड़ुस जो किस्सो उमेदु आहे त तव्हांखे पसंदि आयो हूंदो। वरी हाज़िर थींदासीं नई कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो आबाद हुजो, अल्लाह हाफ़िज़।